सिंध यूनिवर्सिटी में 4 ॾींहनि वारो किताबी मेलो शुरू थी वियो आहे। सिंध यूनिवर्सिटी जे शमसुल उलमा मिर्ज़ा कलीच बेग चेयर ऐं अलामा गुलाम मुस्तफ़ा कासमी चेयर पारां शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो चेयर एंड कन्वेंशन सेंटर में किताबी मेलो शुरू थी वियो। किताबी मेले में पाकिस्तान जे नाले वारनि इदारनि पब्लिकेशन्स शमसुल उलमा मिर्ज़ा कलीच बेग चेयर, अलामा गुलाम मुस्तफ़ा कासमी चेयर, इंस्टीट्यूट ऑफ सिंधालॉजी, सिंधी अदबी बोर्ड जामशोरो, सिंधी ॿोलीअ जो बाख़्तियार इदारो हैदराबाद समेत मुख़्तलिफ़ इदारनि ऐं पब्लिकेशन पारां अदब, ॿोली, तहक़ीक़, तारीख़, तनक़ीद, सियासत, आम मालूमात, साइंस, आर्ट्स समेत मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते किताब रखिया विया आहिनि। किताबी मेले जे पहिरें ॾींहं ते मुख़्तलिफ़ शोबनि जे उस्तादनि, शागिर्दनि, अदीबनि, लेखकनि समेत मुख़्तलिफ़ शोबनि सां वास्तो रखंदड़ शख़्सियतनि वॾे अंग में शिरकत करे किताब ख़रीद कया। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।